मन्ने तेरे ती कै बै कह राखी है, तू रोहित ने घरां ना बड़न दिया करे। क्यों, तेरा के ठा ले गया? न्यू कह के ठा ले गया, घर में तन्ने छोरी जवान कोनी दिखदी के? फेर वो इसा लागे तने? इसा? अरे बावला, आजकल सगी भाई के ऊपर भरोसा कोनी, अर तू बेगाना खून के ऊपर भरोसा करके चाल पड़या। भाण का छोरा मेरा, तू के बोल रहा है, सोचे है? चाहे किस्से का हो, मन्ने अच्छा कोनी लागदा, बस अपना घरां रहवै। देख, मेरे पै तो कही कोनी जा, ना मैं उसने कहूँ। मैं बगाऊंगी हाथ पकड़ के, फेर के करेगा? करूँगा के? फेर तने बेरा है जो होया करे। जो होया करे है, तने तो बेशरमाई खिंडा राखी सै। या मेरली बेबे ने के लेके आगी मैं, तेरे तो कती न्यू ए बर्दाश्त कोनी, आड़े लंगवाड़िया ने बाड़ी रखे तू। लंगवाड़ा है वो? और के सै वो? उसकी नजर देखिए। तू तेरी जबान ने कंट्रोल में राख ले। मन्ने कंट्रोल राख राखी है, तू उसकी नजर देखिए। मन्ने है ना एक धेला का नी लागदा वो टिंगर। और किसे दिन जब मन्ने है ना शिकायत का मौका पा गया ना, उस दिन जी तै मार करूंगी मैं उसने। एक काम कर, तेरी भाण ने भेज दे। अच्छा, इसकी खातर है, और मैं मेरी भाण ने भेज दूं, और तू लंगवाड़े ने भीतर बाड़न तै कोनी डटे है। तू तो हो रही है पागल, और मैं डिसाइड करूंगा मेरे घर में कौन आओगा और कौन नहीं। तू रहण दे, इसा डिसाइड करेगा, अरे किसे दिन है ना जुलूस लिकड़ता दिखेगा। तू जा, काम कर ले तेरा, और माथा ना खाओ मेरा। माथा तेरा तो घणा चिकना हो रहा सै ना, सच्ची बात कह दे, वो काम हो रहा तेरा गैल, बोल्या गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़े था। चाह प्या दे जा। मेरा तो जी सा करे है, चाह कोनी, मैं तन्ने जहर देण आली हो रही सूं। हाँ, जहर ए देगी इब। जहर ए देगी इब। मन्ने कह दिया है, इसका ठुआ क्या था बोरिया बिस्तर और अपने घरां भेज दे। हाँ। जा, मैं आप कर लूंगा। फायदा में रहेगा, आप कर लेगा तू। मेरा मामी, राम राम। पल्ला पड़ गई। और इसा तेरी राम राम। आ गया के आड़े गू खाण ने? तेरा घर कोनी ओटदा तने? के बात होगी मामी, आज नू किस तरह बोलो हो? आहा हा, तू तो बड़ा सूधा, तन्ने तो बेरा ही कोनी क्याहें का, मचवा के घर में कलह, और फेर नू कह, के हो गया मामी? ए नास की जड़े। तू चली जा, अक किमे लेके जागी, ना करतू मारूंगा एक बांगड़, सीधी हो जाएगी। तू जा ने गोड़ ने, नन्ना ले। ए, जमाए सर पर खड़ा हो गया। के बात होगी मामा? मामी इतनी छो में क्यां तै आ री है? तन्ने बेरा है उसका दिमाग का, नुई गरम हो ही रहा है। अर तन्ने भी इब्बे आणा जरूरी था के? मामा, मैं तो थारा रोला सुन के आया हूँ। हाँ, तन्ने भी सही करया, किमे एक प्रसाद तन्ने भी मिल गया अर मेरा पंडा छूट गया। सारी बातां ने छोड़, तू नू बता, तेरी पढ़ाई किसी चाल रही है? मामा, पढ़ाई तो सही चाल रही है। अरे, ग्रुप डी का फार्म लिकड़ रहा है, किमे रुपये दे दे, भर आऊँ। ठीक सै, मैं उसका अकाउंट में गेर दूंगा पीसे, खुशी के ले लिए उस पर। मामा, रोज की रोज घर में कलेश आच्छी कोनी होवे। नू कह्या करें, जिस घर में कलेश हो ना, उड़े बरकत कोनी होवे। अरे तू चिंता ना कर, तेरा पढ़ाई पे ध्यान दे। अर तन्ने नू बेरा है, तेरी मामी का स्वभाव भी चिड़कला है। अर इसने कोई मेहमान दिख जाए ना घर में, तो या नू सोचा कर दो टिकट ज्यादा पोनी पड़ेंगी। बस उस्से के चक्कर में घर में राड़ माचे है। मामा, अगर मेरे कारण लड़ाई हो ना, तो मन्ने बता दो, मैं मेरे घर ना चल जाऊंगा। अरे रोहित, तू पागल हो रहा है के? तू क्यों जागा? इसने भी तो आपकी भाण बुला रखी है, मैं कदे कहूँ उसने भेज दे। तो मामा, मैं के करूँ? मामी ने जब भी मैं दिखूँ, उसका आग लाग जाए भीतर में। तू एक काम कर, रोटी पानी खा और ऐश कर, ठीक? तन्ने किम्मे भड़क लेने की जरूरत कोनी। देख ले मामा। तो तू कह दी ना, रोटी खा ले। ठीक सै। के करे सै? मौसी, सब्जी रिताऊं थी। रितावै थी, गिटै थी? रिताने लाग रही थी, रोटी तो सबने खा ली। इतना तो मन्ने ही बेरा सै, सबने खा ली, फेर तै दोबारा डूबण लाग रही सै। मौसी, इसी तो किमे बात भी कोनी, मैं पूरे दिन में दो रोटी खाऊं, उनमें भी थारा रोना पड़ा रहा है। दो रोटी कोनी बेटी, 2 सेर नाज पाड़ै टेम का, सुणगी तनै? काढ़ै बिल्ली बरगी आंख्यां नै। मौसी, 2 सेर नाज मैं ही खाऊं, वो तो मन्ने दिखण लाग रहा है। हाँ, सूरी की ढाल मुंह चाली जा सै, क्या न दिखा था? और घणी चबर चबर जबान ना मारे। ये रसोई की सफाई कर ले, अर दे वो सिंक में कासण सीटी मारण लाग रहा, वो साफ कर ले। करण लाग रही मौसी काम। जबान ए बहुत चालण लागी कैंची की ढाल। बेरा कोनी, कोसा मनुष्य दिन था, तेरे कदम जो म्हारे घर में पड़े। अर कान खोल के सुण ले, भरपाई के गीतां में जाऊं सूं, अर जो यो काम नहीं बणे पाए ना, तेरा टेटुआ तो गाड़ दूंगी मैं। पता ना राजी हो रही हो ने, न्यू के करे सै? बस 24 घंटे काम में लगे रहो। के बात होगी रोहित, उदास क्यूकर आज इतना? यार सोमबीर, के बताऊं, घर ने जाऊं जब मेरी माँ नू कहे तेरे मामा का पढ़ ले, अर आड़े मामी की कलेश ए खत्म कोनी होंदी। इब तू ही बता मैं के करूं? के बात फिर, उरे मामी के कहती थी? कहवै के थी यार, डंडा रखा है, कोई आए देख लियो, दिखदी माथा में तोड़ी गेर ले। किमे कहंदी भी होगी, बिना बात तो कोई किमे कोनी कहे। अरे यार सोमबीर, के छुपाऊं इब तेरे ते, घर ने रहे उसकी बाण है, अर वा मन्ने गलत समझी जा है। बाहण कौन है? रही रे यार, वा कलमुही खुशी। फिर खुशी तै दिक्कत के है? अरे वा मेरी मामी है ना, वा नू सोचै है, यो इसने गलत नजर तै देखे है। देखे है ना, या बात वा सोचे है। हाँ। तो इस चीज ने हकीकत में बदल दे। आज तो वा कहवै तेरे ते, तड़के उनका मुंह बंद हो जाएगा। मतलब, साफ साफ बोल, मैं समझा कोनी के कह तू। वो सुन ले साफ साफ, खुशी है ना, उसने तेरे प्यार में फंसा ले। आज तो तेरी मामी कहवै कहवै है, तड़के उनका मुंह बंद हो जाएगा। अरे बावला हो रहा के लंगवाड़ा, किमे तो सोच समझ के बोल ले, मौसी लागे है वा मेरी। अरे बावला हो रहा के, वाए बात सै, प्यार में रिश्ते नाते कोनी देखे जांदे, कर दे चढ़ाई, देखी जाएगी। यार मामा देख ले, मन्ने सही कोनी लागदा। अरे तू मामा भी कह, यार भी कह, यार पर भरोसा कर ले, तू कर दे चढ़ाई, पाछे मैं अपने आप संभाल लूंगा। मौसी, अगर तुम बुरा ना मानो तो मैं एक बात कहना चाहूँ। बोलो। मौसी, मैं जब भी सोऊं हूँ, जागूं हूँ, हर टेम तम मन्ने दिखो। मतलब क्या है थारा? मतलब मौसी, मेरे प्यार वाला बुखार हो गया और मैं थारे ते प्यार करूँ। ये बात उरा ना करो थम, ना बेबे ने सुन ली ना, दिक्कत हो जाएगी फिर। मौसी, मैं कुछ ना होने दूँ, बस तुम मेरा साथ दे दो। खड़े हो रे कमीने, खड़े हो। जिस थाली में खावे, उसे में छेद करे, हैं? के था यो? क्यां तै हाथ पकड़ रहा था? तेरे ते कै बार समझाया, तू इसते दूर रहा कर। कही थी ना, समझा था ना मन्ने, इसते दूर रहिए। मामी, इसी कोई बात कोनी जो तम सोचो हो। किसी बात सै? बेबे, किसी बात कोनी। तू इसका मारन क्यों लाग रही है? ओहो हो, घणी नी बोलन लाग रही है तू, हैं? कदे स्यामी कोनी बोलना सिख्या तने, और आज इसे की जबानी बोलन लागी, तेरा मैं कूणी आंखी दूंगी। बेबे, इसा तो हमने किमे करया भी कोना, स्कूल कॉलेज की बात चाल रही थी बस। वाह भाई वाह, स्कूल कॉलेज में तो थामे जाओ हो, हैं? और ये हाथां में हाथ घाल की ना, कौन सी पढ़ाई करे से तू? बेबे, तू समझण की कोशिश तो कर, इसी किमे बात कोनी जिसा तू सोचण लाग रही है। फालतू ना बोले मेरे आगे, ना तेरा हलक में हाथ दे के ना, और ये जबान काढ ल्याऊंगी के कैंची की ढाल तेरे ते चाले। बेबे, तू किसी बात करण लाग रही, थोड़ा दिमाग पर जोर तो डाल, यो मेरा बेटा लागे है। और ऐसा भीतर ने बांध ले, चल। अर तू रे, ओ कुत्ता, उरा, अरे बैठ तू। के समझा था रे मन्ने तेरे ती, हैं? इस तै दूर रह ले, ना तेरी घेटी भोंस दूंगी मैं। मामी, सोच समझ के तो बोल ले, के बोल रहा है तू? शर्म कर किमे। अच्छा बेटा, मेरे कानां में तो राध पड़ रही सै, मन्ने के सुणै सै अर ना मन्ने किमे दिखदा, तू मन्ने झूठी बनाण लाग रहा है, हैं? आंख्यां देखी माखी खुआ हो सके तू। अर सुण, मैं नू कहूँ, आड़े समझ जाइए, असल तो के समझे था, तेरी माँ तै बताऊंगी फोन करके। मामी, हाथ जोड़ के गलती मानूं, मेरी माँ आगे ना बताइयो। अच्छा, म्हारे घर में आड़े तू खावे और आड़े तू थूकण लाग रहा, कौन बर्दाश्त करेगा भाई? कोई ना मामी, आज तै आगे लौ भी कोन दिखूं। बढ़िया सै, समझ जाएगा तो, ना तो मन्ने समझाणे सुथरी ढाल आवै है, भले भले समझा दिए, तेरी तो फिर गुदड़ी ए केस है। तेरा मामा फिर उमरा ले गए, मेरे ते बहन जे नहीं कोई नहीं, वो लाग जाए फिर करण ऊपरा तली मुंह। किसे ने साची कही है, काणा में अर लंगड़ा में एक रग फालतू हो सै, और वो उसने दिखा दिया, तेरे बरगा कुबीज ने जो ठा ल्याया। आ गई होगी समझ में? और कान खोल के सुन ले, कॉलेज में सीधा जाओगा और सीधा आओगा। जै मेरी बाण कानी है ना, आंख भर के भी लखांदा पा गया तो बेटा, ये तेरी आंख्यां ने काढ के ना और गोली खेलूंगी। तेरे बरगे मन्ने बहुत सीधे करे हैं। सुन गई के? ठीक सै मामी। हाँ, और ना उड़ा गेर दूंगी गुदड़े खेत का मैं। देख्या है ना। मौसी, किमे खाण का लेके आऊं के? हाँ, इब भी तू मौसी बोलिए, कोनी खाणा मन्ने किमे भी। घास ए खा ले। हाँ, यो ही चीज है, घास ए खा ले। जान, देख यार, आपां एक घर में रह के भी कितने अलग-अलग थे। अलग थे ना, इब तो आपां दो जिस्म एक जान हो रहे हैं। इब क्यों टेंशन ले तू? इब के टेंशन होती यार, इब तो मेरी सारी टेंशन खत्म होगी। आगे पीछे तू ही दिखे है। अच्छी बात है ना, दिखणी भी चाहिए यार। इब तो मेरी हर सांस तेरे साथ जुड़ रही है। तू टेंशन ना ले यार खुशी, तेरे साथ जो पहले हो गया वो हो गया। इब आगे खुश रखण की जिम्मेदारी मेरी है। मेरी जान चली जाएगी, लेकिन तेरे ऊपर आँच नहीं आने दूंगा। रोहित, मेरे तै भी बहुत घणी गलती हो रही है, पर इब उम्मीद मन्ने या है कि आगे आपां खुश रहांगे। अर बात सुन ले खुशी, अगर किमे बात होगी ना तो मामी ने तू संभालेगी। थम टेंशन ना लो, मैं अपना आप संभाल लूंगी। मन्ने तेरे तै याए उम्मीद थी, तू मेरा पूरा साथ देगी। साथ तो मैं दूंगी यार, मन्ने बेरा है मेरे घर आले साथ ना दे रहे अभी। जब इसा इंसान का हाथ मिल जा ना कि वो आपां ने छोड़े कोनी और अपना पूरा ध्यान रखे, जब माँ बाप के सामने भी खड़े होना पड़ जाए। आपां आगे खुश रहांगे। या ही उम्मीद है मन्ने भी। चल, इब तन्ने किमे खुआ ल्याऊं। चल। कितना सुथरा खिल रहा है ये फूल तो, इसका बेरा क्यों ना लग गया। ए पागल, के करण लाग रही है? के बात जीजा, तू भी मारे जा सर में रैपट। और तो काम कोनी, बेबे भी मारे है, फिर मौसी भी सुनावे है। क्या हो गया? होवे तो के था जीजा, मैं और रोहित धोरे बैठ कर कॉलेज की बात करा थे कि भाई तन्ने नोट बनाए हैं कि ना बनाए। फिर बेबे आ गई, रोहित के भी थप्पड़ मारे और मेरे भी थप्पड़ मारे। और रोहित तो बेरा ना के के अनाप शनाप बक्या है, वो बेचारा कई देर ती रोया गया। अच्छा, इतनी हिम्मत होगी उसकी? हिम्मत तो जीजा सारां की हो रही है, बस तेरी ए कोनी। अरे, इब सारां ने के कर दिया? और न्यूए मौसी है, किसे टाइम भी सेक दे रैपट। ठीक सै, मैं करूंगा बात। हाँ जीजा, बात ए करे जाइए। जा, तू काम कर ले, हैं? मैं तो फूल तै खेलन लाग रही हूँ, काम कर ले। तू कहना के चाहवे है? सीधा सीधा मुंह खोल के बता दे ना। तन्ने सीधा सीधा ही समझाऊं हूँ, टाबरां के क्यों मारे हैं? टाबरां के क्यों मारे हैं? के बात है? तेरे ते इतनी बात बताई है तो इतनी भी बताई होगी क्यों मारे हैं। तो एक दूसरे धोरे बैठना कोई गलत बात है के? बैठे कोनी थे धोरे, हाथ में हाथ लेके प्यार मोहब्बत की बात लाग रहे थे करण। ए मेंटल, वो पढ़ाई की बात करे थे आपकी। ओहो, तन्ने बहुत बेरा है, वो इश्क लड़ावें थे इश्क, पर तन्ने तो इन चीजां तै के मतलब है? क्यों, घर में तो तन्ने बड़ना कोनी, हंडी जा और टट बढ़ांदा, कदे नूना लिकड़ गया, कदे नूना लिकड़ गया। तै होली पागल, और तेरा इलाज भी कोनी। इलाज की मन्ने जरूरत कोनी, तन्ने सै, जो टाइम सर करवा लिया तो ठीक सै, ना तो है ना, ये तेरा गंडा तबीज है ना, ये दोनों अपना आप कर देंगे। तेरा तो हो रहा है दिमाग खराब, स्याणे बालकां के ऊपर हाथ नहीं ठाया करदे, के बेरा कदे ओछी मंदी सोच जाएं। नू सोचेंगे ना तो 100 बार सोचो, मन्ने उसका कोई ठेका कोनी। तन्ने नू बेरा है, इनका रिश्ता देख ले के सै। अरे काकी, ताई, मौसी, बुआ, फूफी, ये रहगी के? इश्क लड़ाण खातर है ना, बाहर दुनिया पड़ी सै। एक बार कम तै कम है ना, रिश्ता तो देख लेना चाहिए। अक तेरी मौसी लागे सै, यो तो घर में डूब गया। तन्ने देख्या इनका किमे? अर देख्या हो तो कह, नहीं यो दिखा है, उड़े जाके पड़ेगी। मेरे तो मारे देगा, जब जाणू, जब तेरा आजू बाजू में जो चाल रहा है ना, इन दीदियां ने खोल की ना, और एक बार खोल के देख लेता हूँ, फायदा में रहोगा। और नू कहा करे, फायदा में रहोगे तो कायदा में रहोगे। और मन्ने काम करण दे, तू तो हंडी जा टट बढ़ांदा, तन्ने तो कोई काम कोनी। अरे लग गया टाइम वेस्ट करण मेरा। तेरे ती समझाना और भीत में सिर मारना बराबर है। वो कोनी। तू चाल। समझ में तो थारा कोनी आंदी। जब एक करवाओगे ना काला मुंह, जब गूठे दे दे के रोवेंगे, और पाछे नू भी कहेंगे, "ए, ठीक है, क्या कर दिया, मैंने ध्यान कोन दिया।" ओए, वा छोरी आण आली है, आंदी है, तुरंत ए नू हाथ पकड़ लिए, नू दे सुणा माणस के ज्ञान है। अरे भाई, पिटवाओगा के संदीप? अरे पिटवांदा कोनी, काल वा बुझे थी, भारत दिखदा कोनी, कड़े जा रहा है। अच्छा। और यार, तन्ने तो अच्छा हुआ है, तेरे सच्चा प्यार करे, मजाक नहीं है। अरे लुंगाड़ा, मन्ने पिटवा तो नहीं देगा कदे, मजाक करदा हो। अरे तू स्वाद ना लेवे, तू कोनी पटे, तन्ने वा पटाणी है यार। कितने एक बार में हुआ? अरे वा आएगी, देख, इब जा पट्टा, मैं सारा करूंगा। और कित जा माणस? हाथ क्यां पकड़ा तन्ने मेरा? तो इसने कही थी क्या तेरे ते प्यार करे, याद मैं करे। साला का रैपट मारूंगी। मन्ने के कहा, इसने कहा ठीक सै साला। अरे यार, तन्ने यो सब दिन याद करी जा है, खुशी खुशी। अर तू गुस्सा में हो रही है, कोई बात कोनी, थारी जोड़ी मिले है, कर ले प्यार। आजकल यो चाल भी रहा है। इस जबान ने थोड़ा कंट्रोल में रह के बोल ले तू। जब मार दिया ना, एक नहीं उठेगा तेरे पे। मेरे थप्पड़ क्यों मारे? थप्पड़ तो इसका मार और प्यार की निशानी दे दिया। अपना काम कर लो। प्यार की तो बता दे, करे कि ना? प्यार बता दे इनने। झटके ना जा सोणिए, कल्ले फिर मर जावांगे। आजा भाई। कोई ने पिटवा दिया नहीं, तड़का अगली गाल में फिर मिलेंगे। तड़का आजा। तेरी बनाऊंगा, चल आगे। पानी भी कोन चल रहा है यार। बता सोमबीर, क्यों बुलाया था? अरे बुलाया के था, मैं तो बस वही बात थी, लंगवाड़ा मौसी ने फंसा गया। सोमबीर, एक तो जबान संभाल के बात कर, और जो काम आया है वो काम बता, बातां के पकौड़े ना उतारे। अरे ठीक सै, बातां के पकौड़े कोन चालदा, चल नू बता, मेरा काम कद करवाओ है? कौन सा काम है? अरे तेरी मौसी गेल है। अरे तन्ने उस दो कौड़ी के छोरी खातर 20 साल की दोस्ती पै हाथ ठाया, अच्छी काम नहीं करया तन्ने यो। बेशरम है, तन्ने शर्म आवे है? मैं प्यार करूँ उससे, और एक लफ्ज ना बोल जी उसके बारे में, नी धरती पर खो दूंगा। प्यार करना किसने सिखाया था, उसने या मन्ने? सोमबीर, तन्ने प्यार करना कोन सिखाया, तन्ने खुद का मतलब काढण की सोची थी। हाँ सोची थी, ये तू बता मन्ने, तेरी मौसी गेल है, काम मेरा बनवा है, कोन बनवांदा? मैं नहीं कहूँ, सोमबीर, रुक जा तू। ना। अरे एक बात कान खोल के सुन ले, आज के बाद मन्ने दिख ना जाइए। रोहित, यो ठीक कोन करदा, एक छोरे के चक्कर में मेरे गेल दुश्मनी मोल ली है ना, इसका अंजाम बहुत बुरा होगा। भाई, भाई। के हो गया सुमीर? भाभी, मेरा भाई कित सै? भाई का के करेगा? इसा सासम सास क्यों हो रहा है? भाभी, इबे तो सासम सास मैं हो रहा हूँ, और जिस दिन बात बताऊंगा ना, थारा सास भी ऊपर नीचे हो जाएगा, और तामे तो हार्ट अटैक तै मर जाओगे। तू कहणा के चाहवै है? इस जलेबी ढाला ना गोल गोल घुमाण लाग रहा बात नै, सीधा सीधा बता दे ना। भाभी, तामने थारे घर आदमी नहीं, सांप पाळो ताम, सांप। सांप पाळां हां? कौन से सपलोटिये पाळ लिए हमने? वो रही रे, तेरी बेबे अर तेरा भाणजा। मेरी बेबे, के हो गया? कड़ै सै? वो तेरा भाणजा तेरी बेबे नै लेके भाज गया। हैं? के बात करै है? छोरा। बात के करूं, साची कहूं हूं। छोरा, के बोलण लाग रहा सै? चेत में तो सै ना? ताई, मैं तो चेत में हूँ, ताम ए चेत में कोनी। अर फेर वाई बात सै, साची बात बता दे ना, तो जच्या कोनी करै। माँ, मन्नै लागै सै किते ना किते इन बातां में सच्चाई सै। और दिन भी मन्नै थारा बेटा तै समझाया था, पर उसकै समझ में कोनी आई। के बात होगी? हो गया काला मुंह, बात के हुआ थी? सारी तेरी करतूत सै ये, तेरी गलती है आज सारी। के कर दिया मन्नै इसा? के कर दिया? वो दोनों भाज गए। बेहूदी, के बोलण लाग रही है तू? जबान संभाल के बात कर। अर इसकी बात पे यकीन करेगी तू? कै बार भड़का लिया मन्नै हो? यो खुशी कै पीछे हाथ धो के पड़ रहा था। किसी बात करै भाई, थारै तो यकीन ए कोनी होंदा। अरे जा ना काला मुंह आळा, तेरी बात पे भी यकीन करूं? तेरे पे के सबूत सै? माणसां की ढाळ चल्या जागा अक देही तुड़वा के जागा? भाई, ताम नू कोनी मानो, मन्नै लागै सबूत दिखाणा पड़ेगा। यो सबूत देख, यो देख, रोहित अर वा खुशी दोनों जणे बात करण लाग रहे थे, हमने रिकॉर्डिंग कर राखी है। देख लिया के, फूट गए म्हारे तो करम। मैं उस दिन की तन्नै रोया करती, यो आस्तीन का सांप ना पाळां घर में, यो तो एक दिन डसेगा। आगी होगी तो समझ में। बेटी, सांप टप्या पीछे तो लीक के पीटणी रह ज्या सै, our new ना करै। ताई, इबे टप्या कोनी है, मन्नै बेरा है कित सै वो। कित सै बेटा? चलो, मैं दिखाता हूँ धरती। आज चल, तावळा सा हो लिया अग्गै नै। आजा भाभी, यो घर था। कौन सै? रोहित है। अरे, इसका ताला लाग रहा है। कदे ताला ऊं लुकण के मारे मार राख्या हो, एक बार रुक्के मार के देख लियो। रोहित, कोनी। कोनी आड़ै कोई। अरे, के बात है, भीड़ किस तरह इकट्ठी हो रही है आड़ै? जी, आड़ै एक छोरा अर एक छोरी आए होंगे रहण खातर, देखे के थमने? एक दो दिन पहले देखे तो थे जी, पर मेरे ख्याल तै आज तो पुलिस पकड़ के लेगी उननै। पुलिस पकड़ के लेगी? वो दो तीन पुलिस आळे थे जी, कुछ वो सेफ हाउस का जिक्रा करण लाग रहे थे जी। ठीक है जी, आपका धन्यवाद। भाभी, इब तो कुछ कोनी हो सकता। देख, आच्छी नाक कटवाई, किते मुंह दिखाण जोगे कोनी छोड़े। हो ल्यो घर नै। इब के रोई के पार पड़ै है, जब तो मेरी बात का यकीन कोनी करया। अर इब सांप लिकड़ गया, अर लकीर नै पीट दे रहो। नाक कटा दी, कित्ते मुंह दिखाण जोगे कोनी। कित्थे? मैं मेरी माँ नै ओड़ जोड़ कर दी, पाल पड़ोस की, अर मेरे हवाले मेरी बेबे छोड़ी थी, अर मैं उसकी अच्छी परवरिश कोनी कर पाई। तन्नै के, मन्नै भी भाणजे पै यकीन करके बहुत बड़ी गलती कर दी। तन्नै कितनी बार कही मेरे ती, लेकिन मेरै अक्कल कोनी लगी। स्याणा, इब कोसी के होवै सै, कित्ते भी नजर ठा के देख ले, कोई तो भाण भाई कै गैल लाग रह्या सै, कोई बुआ अपणे भतीजे कै गैल, कोई काकी अपणे बेटा कै गैल। अरे, इस दुनिया का आ गया जाण गेड़ा, कलयुग आ गया, अर इसमें मरणा ही है सबनै। कोई दो दिन पाछै, अर कोई म्हारे बरगे पहला। ठीक है स्याणी। जीण की कोशिश करां तो ये ढाळ के निरभाग कोनी जीण दे। अर ले, किते मुंह दिखाण जोगे छोड़े कोनी। इसमें दवाई मिलाई है, दोनों अपणी जीवन लीला खत्म कर ल्यां सां। ठीक है स्याणी, तेरी बात मन्नै या सही लागी। दुनिया के तान्यां तै बच जावांगे, नहीं तो या दुनिया सवाल पूछ पूछ मार देगी। पी ले स्याणा, उननै तो ऊपर आळा देखै। रोहित? सोमबीर, जाऊँ हूँ मैं। अरे ओ, बात तो सुन जा। तै तो खुशी के चक्कर में राजी हो रहा है। तन्नै बेरा पीछे तै घर का क्या हाल है? घर का हाल है? क्या हो गया घर नै? अरे वाह, जिननै तू पाल पोस के इतना बड़ा करया, तन्नै उन्हें की फिक्र कोनी? सोमबीर, फिक्र तो घणी ए सै, लेकिन कुछ परिस्थिति ऐसी हो गई थी। अर तू बातां नै घुमावै ना, जो बात सै वा बता दे। अरे तेरे जांदे तेरे मामा अर तेरी मामी नै मरण की कोशिश करी, लेकिन वही बात सै, जो कुदरत नै मंजूर था, वो होया। सोमबीर, बात का चक्रव्यूह क्यों बनाण लाग रहा है? सीधी बता दे नै। सीधी सीधी सुणन की हिम्मत है ना, तो सुण। तेरा मामा सुबर सुधार गया, लेकिन तेरी मामी वा पागल होगी। अर मैं तो सोचूं भी न्यू था, तेरी मामी मर ए जा। सोमबीर, के बोल रहा है तू? तेरे ती कह के आया था ना, मेरे घर तै दूर रहिए। घर तै मैं दूर नहीं, तू है दूर है। ठीक सै ना? अर मैं तो या कहूँ भाई साहब, अगर इब भी संभाल लेगा ना, तो बहुत अच्छी बात रहेगी तेरे खातर। सोमबीर, वो मेरा काम है, मैं के करना है मेरे घर के। कोनी, तेरे घर में कोई कोनी बे। तेरी मामी वा पागल हो रही है, गलियां में हांडै है, अर धणी मरया पाछै हाथां मेहंदी रचाई हांडै है, अर तेरी नानी यो सदमा बर्दाश्त कोनी कर सकी, वा हूँ भगवान नै प्यारी होगी। सोमबीर। भाई, ये मेरा आगे नाड़ झुकाण तै कोई फायदा नहीं है, जाके संभाल ले। अरे भाई साहब, तेरे चक्कर में सारे भाणजे खराब हो रहे हैं। ठीक सै सोमबीर। लो। मन्नै कोनी पीणा यार। क्यों, के बात होगी? इब के बताऊं यार तन्नै? क्यों, और किसनै बतावैगा? ब्याह कै तो तू मन्नै ल्या रहा है। अरे वा बात कोनी। फिर वो ही तो मैं पूछूं मैं, जब तै तुम दुकान पै तै आए हो ना, जब तै देखण लाग रही हूँ, चुपचाप बैठे हो, ना कुछ खाते, ना कुछ बोलते, के बात हो रही है? बात घणी गंभीर हो रही है यार। यार, थमनै 5 घंटे हो गए, जब तै आए हो, जब तै थम उदास ए बैठे हो। चुप रहण तै किसी बात का समाधान ना होता। बात बता दो, के है? वो सोमबीर कोनी के, वो मिला था दुकान पे। वो सोमबीर, वो कमीन? अरे हाँ, वो ही। तो रोहित, फिर उसने इसा के बता दिया जो थम उदास हो? तो यार, के बात होगी, थम रोण लाग रहे, मेरे भी टेंशन होण लाग रही है। बात बता दो, के होगी? सोमबीर, दुकान पर नू बतावै था, तेरा मामा तो मर गया अर मामी पागल होगी, अर यो सदमा नानी तै उठ्या कोनी, वा भी मर गई। हैं? हाँ। जाओ नै, थारै पहली बात याद कोनी के? पहला भी उसने झूठ बोली थी, इब भी झूठ बोलता होगा, वो कित का सच्चा है? ना यार, इब वो झूठ कोनी बोला था। थम पागल हो, झूठ ना बोला था, इतना विश्वास ना करा करो किसे पे। मैं जाऊँ हूँ मेरे मामा। कित जाओगा? मन्नै कोनी बेरा, मैं जाऊँ हूँ। कित्ते कोनी जाणा, अगर इस घर तै बाहर पां टेक भी दिया ना तो अच्छी बात नहीं रहेगी। उठै तेरे मामा अर नानी मरे होंगे या ना मरेंगे, वा बात तो पक्की कोन्या, उरे मैं जरूर मर जाऊंगी, या बात ध्यान रखिए। समझा कर यार खुशी। के समझूं? तू पिछले दिनां नै भूल गया। पिछले दिन? वे तो कोनी भूलदा यार, या तो दिक्कत है। उननै मैं पाल पोस के इतना बड़ा करया अर मैं उड़ै जाण जोगा भी कोनी। फिर उठै के जाणा जरूरी है? जो आपां नै समझ ही ना सके, चाहे वो मरो चाहे जियो, के मतलब आपां नै? उननै कोनी होगा मतलब, मन्नै है। जब तक मन्नै होश संभाला है, उननै कदे भी मन्नै माँ बाप की कमी महसूस कोनी होण दी। पढ़ाया लिखाया, अर रोटी नहीं खाई तो थाली गैल गैल लेके हांडी है। अर इस दिन खातर कि वे मरे अर मैं जा भी ना पाऊँ। देख रोहित, अगर उननै तू बड़ा भी करया है ना, तो सिर्फ अपने मतलब खातर। जब उनका मतलब खत्म हो गया ना, घर तै निकाल दिया था ना। अर वाए बात है, अगर कोई माँ बाप अपने बालकां नै पालै है ना, तो सिर्फ मतलब खातर। क्यों कि भाई, काल नै वो बड़ा होगा ना, तो मेरी सेवा करेगा। या बात थारे समझ में कोनी आवे। खुशी, देख, मन्नै तेरी खुशी खातर पूरी जिंदगी तेरी मानी, लेकिन इब तन्नै मेरी खुशी खातर एक बात माननी पड़ेगी। के मानूं? तू भी यार मेरे साथ ही चल। उस घर में? अर मैं मर जाऊंगी, पर पैर नहीं टेकूंगी। खुशी, जिस तरह तन्नै मेरे सहारा की जरूरत है ना, उस तरह ही उस पागल मामी नै मेरे सहारा की जरूरत है। हाथ जोड़ूं, पां पकड़ लूं, लेकिन तू मेरे गैल चल। रोहित, एक बार कह दी, ना तो ना, मैं कोनी जाऊं उस घर में। खुशी, अगर तू मन्नै खुश देखणा चाहवै ना, तो चाल यार, प्लीज। यार, थम हाथ ना जोड़ो। ठीक है, मैं थारी खुशी खातर उस घर में चालूंगी, पर इब रात हो रही है, सवेरे चालां, ठीक है? ठीक, सवेरे पक्का चालां। ठीक है, मैं रोटी खा लूं। राम राम मामा। राम राम भाई रोहित, इतने दिनां बाद कुकर दर्शन दिए भाई इस बस्ती में? के करूं मामा, कुछ बातें ऐसी होगी थी, अर थामनै तो बेरा ए है। तन्नै के करी भाई रोहित, जिस थाली में खाया उसे में छेद कर दिया। तेरे कारण तेरा मामा गया, तेरे चक्कर में रोहित तेरी मामी पागल होगी, हाथां में मेहंदी लगाए हांडे जावे है, सिंगरी दूरी हांडे जावे है। वो बाट देखी जा है, आओगे, आओगे। घूमण जा रहे हैं। के करूँ मामा, मेरे तो खुद के समझ में कोनी आ रही, के कहानी बन गई या। देख भाई रोहित, मैं तो कहूँ हूँ सीधी बात, साफ बात कहूँ हूँ मैं, इस घर की बुरा माटी करी है तन्ने, तेरे पे आगे संभाली जांदी तो संभाल ले। ठीक सै मामा। मामी। हाँ। बेबे, के इसने क्यों सुलाण लागी? धर दे नीचे। हम बे, मेरा बालक है यो। बालक थोड़ी ना यो। किसी बात करे यार, कौन हो थम? न्यू क्यूकर आगे थम भीतर है? मामी, तू मन्ने कोन जाणे, तेरा भाणजा रोहित। बेबे, मन्ने तो पिछाणते होगी। ना, कोन जाणते हम, नाटै है यो। क्यों बेबे, क्यों ना जाणते? मैं तेरी छोटी बेबे खुशी। किसी बात करे है? मेरी बेबे तो पढ़न जा रही है कॉलेज में, अर इब आवैगी। देखिए तू भी मिलिए उसतै, बहुत अच्छी सै वा। मेरा एक भी कहना कोन टाल्या करती वा, अर ना ही टाल दी। मामी, मन्ने तो पिछाण है। के पिछाण है? देखिए, या भी डिस्टर्ब कर दी, या थारे धोरै जमा भी कोन डटदी, या भी डर गई। बेरा है, इतनी आराम तै खेल रही थी। अर वो देख लेगा ना, तो छो में आवैगा। तो वो जा रहे हैं घूमण, उसकी माँ अर वो दोनों जने, मेरा लोग, अर थम जाओ आड़े तै, वो देखेगा ना तो नू कह देगा, अक ये कौन बिराणे बाड़ लिए। वो नाट के गया था, किसे ने है ना, कोई इसा आ जा ना, जिसने ना जानती हो, भीतर ना बड़न दिए। आजकल है ना, चोर उचक्के हांडै हैं, अर म्हारे पड़ोस में भी ठा लेगे नू ये सारा सामान। अर थम जाओ आड़े तै, लिकड़ो, चलो, मैं कोन जानती थमने, लिकड़ जाओ। मामी, मामा कोनी इस दुनिया में इब। मैं है ना तेरे कूणी मारूंगी, जै नू कह दी है तो। ठीक है, कोनी इस दुनिया में। काल तो मेरी बात हुई है, अर देख मन्ने करवा चौथ पे मेहंदी लगाई, मन्ने उसका नाम का बरत भी राख्या, तो नू कह है कोनी इस दुनिया में। आया बड़ा चाल की ने। मामी, संभाल खुद ने। क्यों संभालण ने मेरे के हो रहा है? मैं के बुढ़ी हो रही हूँ, अक चालदी चालदी पड़ जाऊंगी, अर मेरे तै चाल्या कोन जांदा। अच्छी बात करे है। थम दिखो हो, घर तै काढे हो थम थारे घरक्यां ने, है ना? ना, इसी कुछ बात कोनी। तो? तो चाल ना, बात और बाद में करांगे, उठ चाल, खड़ी हो। तो जाऊं कड़ै? भीतर बैठ के बात करांगे ना। अच्छा, तेरे खातर मैं रोटी बनाऊंगी अब। ना, रोटी ना, मैं तो चाय पीऊंगी। चाय पीओगी? चाल तो, तन्ने चाय बना के प्याऊंगी। एक बार भीतर तो चाल तू। भीतर तो मैं चाल पड़ूंगी। और देख कदे मेरी चीनी चोर ले जा। मेरी सासू ने बेरा पाट गया ना, मेरा मारा बहुत की, बहुत भुंडी गुस्सा वाली है। अर बताइए ना, ठीक सै ना, अक मन्ने तेरे तै चाय बनवाई थी ना, तो छो में आ जा, जदे नू कहेगी, क्यों, तेरे के टूट रहे थे, तन्ने क्यां तै कोनी बनाई, बिना कोई जाणी पहचाणी तन्ने भीतर बाड़ लिए। छो में आवैगी वा, ठीक सै ना। मामी, हम 5 किलो चीनी लाए हाँ, चाल भीतर तो चाल तू एक बार। 5 किलो चीनी? हाँ मामी। फिर तो चालो, दूध है ना म्हारा गेर लियो, सारी चीनी आड़े छोड़ जियो। ठीक सै मामी। चालो। देख खुशी, नानी मामा जाए पाछे मामी ने के हालत बना ली, अर घर का सामान भी नुई खिंडा भिंडा पड़ा है। थम टेंशन ना लो, घर का काम तो मैं ही कर लूंगी, क्योंकि हालत भी मेरी वजह तै हुई है ना बेबे की। तेरे एकली का कसूर कोनी, मैं भी तेरे साथ था। कोई बात ना, इस चीज ने आपां सुधारांगे, जद्दे तो सुधरेगी। गलती भी आपां ने कर राखी है, तो भरपाई भी तो आपां ही करांगे। ठीक है यार खुशी, तू सोच, इसा आपां ने कौन सा कदम ठा लिया कि मामा भी मर गया, अर मामी पागल होगी, अर अपने पीछे कितनी दुखी हुई होगी, कितने दुख दर्द सहे हैं मामी ने। और यार, मेरे तो कुछ समझ में कोनी आता, मेरे तो या बात भी समझ में ना आती ना, रोटी खाए कितने दिन हो गए। हाँ खुशी, ठीक कह तू, बेरा कोनी मामी ने कितने दिन हो गए बरण तै टूक खाई। अपने जाया पाछे बेबे की संभाल करणिया था भी कौन उरे? हाँ खुशी, जो आपां ने कर्म कर रखे ना, ये उसका पश्चाताप है। और आपां मामी ने ठीक कर देंगे, तो नू मान लिए गंगा जी नहाए हो जावांगे। हाँ रोहित, थम ठीक तो कहो हो। बेबे ने मैं भी बालकां की तरियां पाली थी और इनकी इस हालत की जिम्मेवार मैं भी तो हूँ। और इब अपना फर्ज यो बने है कि जो इनकी हालत या है ना, तो इसने आपां सुधारां। बेबे के पास तो थम बैठो और मैं घर ने संगवालूं, देखियो क्या हाल हो रहा है। ठीक सै तो खुशी, जा तू, कर ले काम। देख रोहित, तन्ने इस घर का क्या हाल कर दिया। कितना खुशहाल था यो परिवार, और तन्ने 1 मिनट में सारा घर का नाश कर दिया। बर्तन भी पड़े होंगे, के करूं, भला वो ही कर लूं। बेरा नी के करती होगी या। मनीता, खुले हैं कुआड़ तो। हाँ जी, कौन? रोहित, तू? नाना राम राम, नाना राम राम। राम राम तो हो रही है। अरे, किस तरियां आ गया तू मुंह ठा कै नै? तन्नै कती शर्म कोनी आई के? नानी, एक बार भीतर नै आ जाओ। भीतर नै आ जाओ। कित है मनीता? दूसरा कमरा में नानी, खुशी के पास। खुशी, दो गिलास पाणी लाइए। लाई। तन्नै शर्म कोनी आई यो काम करती हाणा, हैं? नाश कर दिया तन्नै घर का। तो नानी, मैं के करूँ? मौसी। बस, बस, बेरा है किसा रिश्ता निभावै तू। तू के जाणै रिश्ते नाते के होवै हैं अर क्यूकर निभाए जा हैं? अर कौन सा हक तै तू मेरा पैर छुए है? मेरे तो नू समझ में कोनी आ रही, मैं मनीता कानी देखूं तो मैं तेरी मौसी लागी, अर रोहित कानी देखूं तो मैं तेरी नानी लागी। थमनै यो काम करते हाण शर्म कोनी आई के, बेशर्मो? मौसी, मन्नै माफ कर दे, म्हारे तै गलती होगी। तन्नै माफ कर दूं? तन्नै तो इसा काम कर दिया, गाम में मुंह दिखाण जोगे कोनी छोड़े हम। थम तो नू कहो थे, म्हारे तो रिश्ते बहुत आवे हैं, थमनै और कोई छोरा कोनी पाया के? घर की घर में थमनै कुआं खोद दिया। नानी, चाहे एक बार बोल ले, चाहे 100 बार बोल ले, यो जो होणा था, वो तो हो गया। अगर म्हारे मरण तै मामा नानी उल्टे आंदे हों, तो हमनै बेशक मार द्यो, जहर दे द्यो हमनै भाई। तन्नै तो कितनी आसानी तै कह दिया कि हमनै जहर दे द्यो। थमनै के बेरा, थारे जाण के बाद इस बेचारी गेल्या के के होया है। इसनै तो क्याहें की भी सोधी कोनी थी। या तो सड़कां पै कागज चुगती हांड्या करती। अर नू शुक्र कर, इब या बेचारी नहा के तो रहवै है। बहुत भुंडी हालत हो रही थी इसकी। देखणिया के नहीं, सुणनिया के भी आंसू आ जा, जे इसकी कोई सुण ले तो। नानी, मैं मेरी गलती मानू हूँ। अर इब नू करया तै कुछ कोनी होवै। मन्नै इस गलती का समाधान करणा है, पश्चाताप करूंगा मैं मेरी गलती का। अरे छोरा, उरै सुण ले, के पश्चाताप करेगा तू? तू माणसां में बरती ए कोनी, जै तेरे में थोड़ा बहुत भी शर्म होंदी ना तो तू यो काम करे कोनी। अरे नाना, हाथ जोड़ू हूँ, इतने जोर तै ना बोलो, मनीता नै बेरा पाट जागा, वा पहली ही घबरा रही है। अच्छा रे, आज तन्नै इतनी शर्म आवै है, जब कोनी आई के, जब तन्नै यो कांड करया? नानी, मैं नू सोच के आया था इस घर में कि मैं सब किमे ठीक कर दूंगा, पर मन्नै नू लागै है, मन्नै आड़ै फेर दोबारा की गलती कर दी। ठीक कर देगा ना तो बहुत अच्छी बात सै। अर वाही बात है, गलती करके जो सुधार ले ना, वो ही माणस होया करे। बेटा, आजकल आले बालक है ना, समझदे कोनी रिश्ते नै। रिश्ते ना ऊपर तै बण के आया करे हैं। मामी मामी हो है, नानी नानी हो है, बेबे बेबे हो है। अरे तन्नै मौसी गेल यो कांड कर दिया, तन्नै रिश्तेदार नाता के बारे में जमा ए कोनी सोची के? हामी तो आगे तेरे आवां कोनी, ये जोड़े हाथ, हमनै माफ करिए, ना तू म्हारै आइए। ना, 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 आंदे जांदे रहियो। अर मैं तो थारा शुक्रिया अदा करूँ, थमनै मेरी मामी का इब तक यो ख्याल रख्या। स्याणा, इस तै क्यूँ माथा मारण लाग रहे हो? इब तो वाही बात सै, सांप लिकड़ गया अर लकीर नै पीटे जाओ। आच्छी बात सै, जै छोरी नै संभाल लेगा तो थोड़ी बहुत उसनै सोधी और आगी तो बढ़िया ही सै। आपां चालां, साहिल आ गया होगा कॉलेज में तै, रोटी टुक्का भी देणा उसतै। अरे लव मैरिज करण खातर सारी दुनिया पड़ी रही, तन्नै यो घर पाया के रिश्तेदारी में? नाना, मैं माफी मांगू हाथ जोड़ के, मन्नै माफ कर दो उसके तो। बेटा, ठीक सै, संभाल ले तू छोरी नै। माफी तो जब भी मिलेगी, जब या दाऊ ठीक हो जाएगी। ठीक सै नानी। अर आगे तो म्हारै ना बड़ जाइए, म्हारै भी छोरी हैं, के सीख लेंगे वो तेरे तै। चल ना श्याणा। खुशी। हाँ? तू मेरै बिंदी लगा दे ना। बेबे, किसी बात करे तू, तन्नै कोनी लगाणी बिंदी। तू क्यों लगा रही है? तू भी तो लगा रही है। आड़ै लगा दे, एक लगा दे, या ही लगा दे, चल। ना, मैं तेरै ना बिंदी बाद में लगाऊंगी। तेरै एक बात बता, तेरै वा बात याद है जब उस कालू नै मेरै मारी थी, तन्नै उसतै कितनी सुणाई थी अर फेर आडा गेर के पीट्या भी था, याद है तेरै? मन्नै पीटा था? हाँ। तेरै मारी थी? हाँ। तेरै मारी तो मैं क्यों पीटूंगी उसनै? चल, इस बात नै छोड़। तेरै याद है, मेरै स्कूल में बुखार चढ़ गया था अर तू मन्नै स्कूल में तै 3 किलोमीटर पैदल गोदी बिठा के लाई थी, याद है तेरै? मैं तन्नै गोदी क्यों ल्याऊंगी ठा के, नू तो बता दे। बेबे, मैं तेरी वा ही खुशी बेबे हूँ जिसनै तू गोदी ठा के लाई थी बचपन में। किसकी बात करे है तू? आई तो मेरे धोरै काल, रहण लागी है, तू नू कह मैं तेरी वा ए बेबे हूँ। बेबे, थोड़ी दिमाग पर जोर डाल ले, थोड़ा सा याद कर ले तू। मेरे सिर में दर्द होण लग गया, मेरे तै इसी इसी बात ना करया कर जो मेरै किमे याद ए कोनी हो। सिर दुखै है मेरा। बेबे, थोड़ा सा दिमाग पर जोर डाल ले, थोड़ी सी सोच ले तू। मन्नै कोनी बेरा, अर बिंदी लगाणी है तो बात कर। कोनी लगाणी बिंदी? कई देर हो ली तन्नै टे टे करती नै। अर ये बैंगड़े है ना, इन्नै और काढ। मेरे चोळे ना काढ। क्यों? वो आओगा ना जब मैं उन्नै बता दूंगी। कोनी आवै वो। मेरा घर आला आओगा। कोनी आवै, इन्नै छोड़। आओगा, मैं नू कहूँ, मैं उसनै सारी बता दूंगी। हाँ, बाद में बता दे, पहले ये चूड़ी काढ। मेरे चोळे ना काढ, हट जा। सुन तो। ना, मन्नै कोनी बेरा, हट जा, तू मेरी बेबे कोनी। हाँ ले, हाँ, दिमाग खराब कर रख्या। अर मेरे कमरा में कोई नहीं आ जाएगा। क्यों ना होगा कोई? बहुत हो लिया तन्नै, 6 महीने हो गए मन्नै उरै कि बस याद आए जा, याद आए जा, पर ना, उठ के भाज जाओगी जदे। मेरा घर है यो, मेरा। यो मेरा भी घर है, आई बात समझ में? आनी चूड़ी। तेरा कितना आ गया मन्नै? क्यों? छोड़। मैं उन्नै बता दूंगी सब। किसे नै बताइए, तू चूड़ी काढ। मेरा हाथ छोड़ दे। कोनी छोड़ूं मैं। आ लेण दे, मैं देखी तो मेरी सासू नै भी सारी बताऊंगी, मेरे चूड़ी खोस ली। किसे नै किमे बताए जाइए, मन्नै कोनी लाग्या किसे का डर। छोड़ दे ना। मतलब के? कितनी देर होगी समझाती समझाती, समझ में कोनी आवे। और आगे तेरी लिपस्टिक ना लगा लिए, दिमाग खराब करके तो रखा है। जब आवेंगे ना, सारी बताऊंगी तेरी। हाँ। बता दे, किसे तै बताओ, जा, बता दे। मेरी सासू ठीक कहा करती, चोर आ जावै घर में आजकल। चोर आ जा। चोर है। हाँ हूँ मैं चोर, आके बोल। लिकड़ जा मेरे कमरा में तै। लिकड़ जा। अरे तो तू सिंगार कर लिया ना, अच्छी बात नहीं होगी। लिकड़ जा। मेरी सासू नै बताऊंगी। बता दिए, सासू नै बताओगी, हाँ। तेरा लोग नै आ लेण दे, उसतै भी बताऊंगी, तेरी हड्डी तुड़वाऊंगी मैं, देखिए तो तू। आंदा क्या तो कोनी तू। माँ, कित गए तम? मेरे कितने मारण लाग रहे हैं। मन्नै भी घूमण जाणा है, मैं भी घूम के आऊंगी। खुशी। हाँ। रोटी बना ली? हाँ, रोटी तो बना ली। बता। मामी कित जा रही है? और उससे बैठी ऊपर। रूसी बैठी है? और मैं चोटी करूँ थी, धक्का मार के चली गई मेरे। क्यों बावली बात करे है? उसनै खुद नै होश कोनी, वा किसके धक्के मारे थी? रहण दे, उसनै बहुत होश है, खुद नै होश कोनी। 6 महीने हो गए उसनै भुगतती भुगतती नै। कदे सिंगर के गली में बाज ले, गली में तै ल्याऊं, कदे परे तै ल्याऊं। अगर वा ठीक होंदी तो आपां नै आड़ै आण की जरूरत ही कोनी थी। अर या बात ना भूले खुशी तू, उसकी इस हालत की जिम्मेवार आपां ए हाँ। जिम्मेवार हूँ ना, जद तै भुगतण लाग रही हूँ ना, इसी बाण की मन्नै कोई जरूरत कोनी। आई बात समझ में? भुगतनी तो पड़ेगी, काम ही इसा कर रखे। हाँ, मन्नै कर दिया काम, दिमाग खराब करण दी मतलब थमने भी। चल ठीक सै, छोड़, मैं जाऊँ मामी कन। चले जा। मामी, मामी, कित गई? किते इन्नै ना पड़ गई है। आड़े भी कोनी। मम्मी, मम्मी। मम्मी, मम्मी। पापा, ढूंढ ली तन्ने मैं। हाँ मम्मी, आड़े के करो हो? आड़े मैं लुक मिचाई खेलूं हूँ। चलो नीचे चलो। मैं कोन जाऊँ नीचे। क्यों, के हो गया? ना, तेरी बहू तो मेरे मारे है। मैं पहला ही कहूँ थी, मेरे घर तै लिकड़ जाओ थामी। अरे बहन, थाम मेरे सारे मारो मिलके, आ लेण दे मेरे घर आला ने और मेरी सासू ने, मैं सारी बताऊंगी थारी। उसने मारी मम्मी? चल, मैं उसके मारूंगा, चलो। पक्की बात है? हाँ, आप ही दोनों उसने पीटांगे, आ जाओ। पक्का? हाँ, आ जाओ। घणे मारेगा? घणा है, आ जाओ। डंडे भी? डंडे भी। आ जाओ। मारियो उसके। बहुत मारांगे जोर जोर तै। आ जा। चल मम्मी, उसके मारांगे। खुशी, खुशी। हाँ। यहाँ आ गया मम्मी। इसने मारे थे ना तेरे? हाँ, फिर मार गया। मम्मी, क्यों मारे? पूछ तो ले, मारे क्यों है? क्यों मारे मामी इसने? नुए मारी, मैं नू कहूं थी लगा दे बिंदी मेरे भी आड़े। नुए मारे, झूठ बोलण लग रही बीबे। और रुक जा। के? मामी फिर मारेगी। इसको और मार। बस मामी, और मारो। मैं भी मारूं। हाँ, मारो। मारो। ए, मेरे मारेगी, मेरे मारेगी। इबकाल ना मार दी मेरी मामी के। हाँ, ना तो देख ले, आगे ते डंडा तो काढ दे, इबे भी आँख काढ या। कदे कर तू मेरे हाथ तुड़वाओगा, मन्ने जान तै मारेगा। चुप हो जा। के चुप हो जा? इन्हें किते छोड़या? तन्ने बेरा है ना मामी की हालत खराब है। फिर है तो भुगते जाऊं के मैं? मेरा घर है यो, तू लिकड़ आड़े तै। मार मामी, और मार। चली जा, इबे बताऊं हूँ। क्यों बोल रहे है तू? क्यों बोल रहे है? मैं देख फेर सेकूंगी तेरे। देख। चल मामी। भीतर ना हो जाए तू। चल। चुप हो जा। मैं कोई ना कोई। हाँ। और मेरी मामी थी कि मैं नहीं कह देगी, आ जा। अपना काम कर ले। जीता नू काट दूंगी। सुणे के? हाँ। इस फोन ते जी भर गया तो रोटी ला दे निकाल। भगवान ने दो हाथ दे राखे हैं, दो पां दे राखे, उठ कर घाल ले। तू इसी बावली बावली बात क्यों करे है? के बावली बात कर दी, सही कहूँ, थमने मेरा जी खा राख्या है। के जी खा लिया यार, वो तो मैं मजाक करूँ था उड़े। हाँ, मजाक करे था। एक तो वा तेरी मामी, उसने तो हकीकत में मारे थे कि उसने हाथ ऊपर ऊपर कर दिए। तन्ने बेरा है यार, वा पागल है, तू उसकी बात क्यों बुरा माने है? क्यों बुरा ना मानूं, 6 महीने हो गए उसने भुगतती भुगतती ने। छोड़ दे ने यार, तन्ने बेरा बालक बुद्धि है वा। बालक बुद्धि है, बालक बुद्धि मन्ने मार देओ। मन्ने बेरा तू सही है और वा गलत है, पर के करूं, वा ठीक नहीं होगी, तन्ने आप ही न्यू करना पड़ेगा। और जा रोटी ला दे। ले आऊं हूँ, दुखी करे जाइए तू भी। तू मेरा, मैं तेरी, पर अपना बिस्तर में यो तीसरा कौन आया? अच्छा, मेरे तो बिना बूझे आड़े सोवे। कोई भी हो, आज तो तू काम तक आया, जो भी है। हे राम, खा ली तो क्या है? तू, तू आड़े मेरे गुदड़िया में के करे है? सो रही थी, ऊपर तै बुड़का और भरा है। तो मेरे कमरा में क्यों सोई? मेरा कमरा, तेरा कमरा कोनी हो। मेरा है यो। तेरा कमरा कित तै आया? मेरा कमरा है यो। मेरा है यो। मेरा कमरा है, परे चली जा। क्यों जाऊं? तू जाओगी। लिकड़ आड़े तै। छोड़। लिकड़। मन्ने को लिकड़। छोड़। मेरा कमरा मत भरो। बाहर। और पड़ना चाहिए। तू बाहर चली जा। मैं इनको मैं मार दूंगी जब मेरे कमरा में आई तो। लिकड़, लिकड़, मैं इनको लिकड़। खोल। अगर अपना अच्छा चाहे ना तो गेट खोल दे। आज तो हद कर दी इसने। आज तो के आर होगा, के पार होगा। आन दे उसने, मैं भी ना राखूं इसने। दिमाग खराब करके तो रखा है। खोल दे कबाड़। बेरा ना कित रह गया, आज तो यो भी टाइम पे नहीं आओगा। अच्छा रासा हो रहा जी ने। आड़े किधर चक्कर काटे है? सही काटूं चक्कर। एक तो मैं तेरी मामी भीतर सोन दे, जब भी तो बड़ूं भीतर। फिर तेरे ते कितनी बार तो समझा रखी, पागल है वा। हाँ, वा पागल है, वा पिटे जाए, मैं पिटे जाऊं। यार, तन्ने बेरा उसकी हालत खराब है। अरे, इसी कौन सी तोप चला दी उसने तेरे पे? तोप ए चला दी, तन्ने बेरा आज उसने के करा? सोन लाग रही थी, पां में बुड़का भर लिया, अर घसेड़ के परला कमरा में लेगी, अर ऊपर तै कर लिया कुआड़ बंद। कल ने कुआड़ बंद करके फांसी खागी, तो नाम अपना ही बदनाम होगा। हाँ। फिर समझ में कोनी आ, मन्ने कोनी बेरा इस छोड़े किते। ठीक सै, ज्यादा माथा गर्म ना करे, चा पाणी पिया दे। माथा भी मैं गरम करूँ, पूरा दिन मेरा उसकी वजह तै माथा गरम रहण लग रहा बाहर। सोचूंगा मैं, चल। सोचूंगा। रोहित। हाँ, कौन? अरे भाई समझे, आ जा, आ जा, चा बनाण लाग, चा पीवांगे। एक तो लाके भीतर नहीं बड़ना चाहिए, इबे बताऊँ। चल ठीक है, चल सुन। उरे बैठ। हाँ, बोल, के कह था? अरे कहूँ के था, मैं तो या कहूँ था, आदमी एक बार ठोकर लग गया पाछे संभल जाया करे। तो इब इसी के बात होगी? बात के होगी? के बात करो थे, मन्ने सारी बात सुनी थारी। यार सुमित, तन्ने बेरा है, टाबर बुद्धि है, कोनी ज्ञान उसने। अरे तो तन्ने तो ज्ञान होगा यार, तैं तो समझा सके है। भाई, मैं तो बीच बिचाळा आ रहा हूँ, मामी कानी बोल जूँ जी वा हो जा है, और मन्ने मामी कानी भी देखना पड़े है। भाई, एक तो भाभी का ख्याल रख बस तू। सुमित, मेरी भी तो कोई मजबूरी है, समझ तू। रोहित है, उन्हें तू पाला था, माँ बाप बराबर हवे। अरे नू बता, माँ बाप तै बड़ी के मजबूरी होगी तेरी? सुमित, घर की बात घर में रहनी चाहिए, मैं करूँगा कोशिश। भाई, घर की बात घर में रहना, जद तन्ने एकला ल्याके समझाऊँ हूँ। सुमित, मन्ने तेरे तै ज्यादा चिंता है और कोशिश करूँगा। कोशिश कर ले, करेगा नहीं। मनीता, मनीता। हाँ बेटी, ठीक सै के? क्या होगी? हाँ, क्या हो गया? मैं तेरे गैल चालूंगी। आए, के बात? जी कोन लाग रहा के? या मेरे मारे है, इसकी बहू घणे मारे मेरे। आ रे छोरे, तू तो न्यू कहो था मैं ध्यान रखूंगा, और तेरी बहू इसने पिटन लाग रही है, उसकी इतनी हिम्मत होगी। नानी, ध्यान रखण लाग रही है। यो ध्यान रखना के? छोरी कितनी माड़ी हो रही है, और देख बेचारी खटोली में पड़ी है। ध्यान रखे सै ये। अरे वा न्यू भी कहो थी, मैं तन्ने है ना कोई ना कोई जी तै मारूंगी। अच्छा, वाहे रहोगी फिर, जी तै मारेगी। बुला उसने ना, मैं इब्बे खा जाऊंगी उसने। खुशी। आई। तू चुप हो जा बेटी, मैं आ गई। ले मौसी चा। पी राखी सै चा, क्या हाल बना रखे तन्ने छोरी का? क्या होगा मौसी, क्या कर दिया मैंने? क्या तो रोन लाग रही है, बेचारी इतनी बीमार हो रही, देख, इब्बे भी ताप चढ़ रहा है इसके। मौसी, मैं इब्बे सिर दबा के परा ने गई थी। परा ने गई थी। झूठ बोले, तड़के की रोटी भी कोन दी ना मेरे। फिर झूठ बोलो दीदी थम। या और बड़ी झूठ बोलेगी के? झूठे बोलने लाग रही है। रहन दे तू, या छोरी पहले ऐसी कोन थी, इब देख किस तरह डरन लाग रही है, के कर रखा है? ना ना मौसी, इसी किमे बात कोनी, या तो थमने देख कर न्यू करे कि हम बेरा नी इसका कितने क मारां, पीछे तो या मेरे ही मारे है, या मन्ने चैन ते एक गिलास पानी भी पीण ना दे मौसी। या झूठ बोले सारी। छोरी तू झूठ ना बोले, मन्ने सारी बातां का बेरा है। इसकी हालत तो जब इसी भी कोनी थी, जब इसका आदमी मरया था। ना, मरया कोनी, वो घूमन जा रहा होगा। हाँ ले बेटी। मौसी, पूरा दिन नू दिमाग खराब रखा बेबे। तो फिर क्या हो गया? तू मारेगी के? मन्ने कोनी मारी, या ही मेरे मारे है। हाँ, या मारेगी। बालकां की ढाल रखनी चाहिए तन्ने या, समझ गई? मौसी, मैं बालकां की तरियां इसका गैल गैल हो ही रहूं, और क्या करूं? क्या में गैल गैल हुआ है? आए, इसकी या हालत होगी, खटोली में पड़ी बेचारी। कहन तो लाग रही मौसी, मैं सिर दबा के गई थी परे ने। झूठ बोले, मन्ने भूख लाग रही, रोटी भी कोन दी इसने मेरे ती। देती है ना होगी, जब बे तो इतनी माड़ी हो रही है या। जै ते तो देख मेरे बुखार हो गया, मैं ताती बलूं सारी। तू चुप हो जा बेटी, रो ना, है? मैं आ गई, मैं ध्यान रखूंगी तेरा, ठीक सै? इन घर तै काढ दे तू इन्हें। अच्छा। भजा दे आड़े तै। ना, नीची गुद्दी करी बैठा, बोल नहीं बे। बोलता क्यों ना? यो ध्यान रखा के तन्ने छोरी का? नानी, मैं तो पूरा ध्यान रखूं। आग रखे ध्यान तू, ध्यान रखता ने तो या इब ने ठीक हो जाती। कोनी राखदा, मन्ने कॉलेज से कुरकुरे मंगाए थे, जमा भी कोन ल्याके दिए इसने मेरे ती। देख ले नानी, इसके तो ये चोचले हैं, दिन में 10 कुरकुरा के पैकेट चाहिए, रोटी तक इसने खानी नहीं। अरे इसने रोटी दे दो तो थाली फेंक के मारेगी। अच्छा, थाली फेंक के मारेगी। बताइयो जी, कै साल हो गए, हम दाऊ रोटी खुआ के जाया करते, वा थाली तो कोनी मारी इसने बगा के। ये चाहवे नू है, के तो या मर जा, के या लिकड़ जा किसे तरिया, घर पे कब्जा हो जाए इन्ने का, हैं? इसी सोच कोन नानी म्हारी। या ए सोच सै थारी दोनुआं की। मैं दवाई पानी दे के छक लिया। हाँ, हाँ, छिक लिया। झूठ बोला है यो। इसी कड़वी दवाई प्याओ था, मैंने इससे नू कही थी, एक फ्रूटी ल्या दे, इसने जमा भी कोन ल्या के दी। कुत्ता है यो, कमीन है। पूरे दिन इसने फ्रूटी चाहिए, दवाई तक लेणी नहीं। तो छोरे, तन्ने नू बेरा इसके दिमाग में खराबी है, बालकां की तरियां दवाई बुला के देणी चाहिए। फ्रूटी में मिला दे दवाई, अर या पी लेगी, हो जाएगी ठीक, लेकिन थमने तो ठीक करनी ही कोनी। सुणा दो ना इसने किमे, चुपचाप क्यां तै बैठे हो? ना मैं छोरी ले जाऊंगी। ना, ना, नानी, इसी कोई बात कोनी। ने दे दिया करो टेम पर दवाई। देवां ना नाना। देवो, देवो तो ठीक ही हो जाए रे। अरे नानी, ले जाण की कोई जरूरत कोनी, पहले ही बहुत शर्मिंदा कर राख्या हूँ, और लोग और थूकेंगे। या बात तो तन्ने दिखे ए कोनी, लोग थूकेंगे। क्या हालत कर दी इसकी, इब ना थूकते लोग। लिकड़ जा तू बाहर ने। मौसी ठीक है, तो फिर इतनी जोर जोर तै क्यों बोला, पड़ोसी और सुणा है। इसने खींच के रखा कर, किस तरह जबान चाले है। समझा दे, के तो छोरी का ध्यान रखेगी ना, बता दूंगी इसने मैं। मैं तो इसने भी सुणा सुणा छीक लिया नानी, या भी कोन माने। अरे तू है कोनी किते का, तू ढंग का होता तो आज ये दिन देखने ना पड़ते हमने। ठीक सै नानी। सो जा बेटी। ले, मैं लेके आऊँ किमे खाण खातर, फिर लिए दवाई। ना, मैं रोटी बना दूंगी। मेरे खातर 10 रुपए के कुरकुरे खाऊंगी मैं। ठीक सै बेटी, लेके आऊँ हूँ। रोटी बना रखी नानी, रोटी खुआ जाओ। मैं कोनी खाऊं। जब जी करे है, एक बार पैकेट दे दे इसने कुरकुरे का, खा लेगी, फिर रोटी भी खा लेगी राजी होके ने। ठीक सै नानी, मैं ल्याऊं हूँ। ल्या दे जाके ने। सही होगी ना? ले, एक चुन्नी और ओढ़ ले। बेबे, ले चा पी ले। या चा पी ले। मैं कोन पींदी। क्यों ना पीवे? पहले तो बनवा के दे दी। मन्ने कद कही थी तेरे ते चा की? रहन दे, झूठ ना बोले, पागल बनाण लाग रही मन्ने। कितने दिन हो गए तन्ने नशेड़ ने अड़ा रखा है, सारा खून पी लिया मेरा। खून पीण ने के मैं के चिच्चड़ हूँ, अर ऊँ भी तेरे में खून सैकड़ है। जब माच्छर बैठ जाओ ना, वो भी बेचारा नू सोचदा होगा कि मैं इसने खून दे के जाऊं या इसका पी के जाऊं। मेरे ती कहवै है अर खून पी लिया। झूठी। झूठी तन्ने मैं बना तो दूंगी, चुप चाल या चा पी, पकड़। मैं कोन पींदी। क्यों ना पीवे? पी। इसने दे दे, पी, चा पी। मैं तो वो काली काली सी वो पीऊंगी। तन्ने प्या तो दूंगी। मेरे तो पंगे, हाय, मेरा पाँव भी फूक दिया। सही है, तू इसे काम का है। मैं इसे काम की हूँ, मैं तो मत आऊंगी। मम्मी। छोड़। क्या कर रहे हो? इन्हें ताती चा प्याऊंगी मैं। छोड़। इन्हें मेरे ते प्याई। मम्मी। देख लिया तुमने? ठीक है कर दी मम्मी यार। मैं के कहूँ, ये मेरे मारे दिए। कद मारी, झूठ बोल रही फिर? ये मैंने मेरी आंख्यां देखा, कौन किसके मारा था? ताती चा प्यावे थी मन्ने। ताती चा। रहण दे मम्मी, सारा ड्रामा करा हो। मैं क्यों करूँ? तम मेरे घर तै लिकड़ दे को कोनी, लिकड़ जाओ। चल खड़ी हो। मैं कोन बहुत दिन हो गए तन्ने, खड़ी हो। मेरा घर है यो, मेरा घर है। यो काम सही होया। चल मम्मी। मैं ते इधर कट्टा हूँ, कत्ती कोन बोलूँ मैं कदे भी। हाँ। चॉकलेट लाके दूँ मम्मी, चल। तू कोनी लावे, तन मेरे मारे, मैं तेरे ते जमा कोन बोलूँ। तीन चार चॉकलेट लाके दूँ मम्मी, चल उड़े खेलांगे। पक्का? हाँ पक्का। तू कुछ भी कोन लावे मन्ने, हाँ। सच्ची लाके दूंगा मम्मी। मैं काकी ने बताऊंगी। आपां लुक मिचाई भी खेलांगे अड़े। सच्ची बता। हाँ सच्ची। पक्का? हाँ पक्का। पर मैं तेरे ते रूस रही हूँ, तन्ने है ना, उसके आगे मारे मेरे वो लुगाई के। सॉरी मम्मी। कहो तो मुर्गा बन के दिखाऊं? कुकड़ू कू। ओ, एक, दो। बस मम्मी। देखो। हाँ। तीन, बस, ठीक है। ये मैं कुरकुरा लाके दूँ तमने? कुरकुरे, चार ले। पाँच लाके दूंगा। पक्का? हाँ, और आड़े पाइयो मन्ने, और कोई पूछे ना, तो नू कह दियो दिल्ली की हूँ मैं। अबे लुक मिचाई खेलां। हाँ। मैं लुक जाऊँ फिर? रुक जाओ, मैं डाई दे के आऊँ। हाँ। ला, तावला सा मन्ने उड़ा दियो। ठीक सै मामी, मैं जाऊँ तो, तम लुक जाओ इतने। ठीक। डाई दे आऊँ मैं। अब बताइए ना किसे ने, और गिनती पूरी गिन के आइए। ठीक, ठीक मामी। पक्का? हाँ, लुक जाओ तो मामी। हाँ, मैं लुकूँ हूँ इतना। मैं पाऊँ ही कोनी किसे ने, मैं किसे ने भी कोनी पाऊँ। आज तो मौसम कति सुहाना हो रहा है, कति घूमण का न्यारा मजा है। अरे, लुगाई बैठी, वा भी एकली, अर गैर टाइम। पूछूं के गड़बड़ है। Hello, hello. पापा, तू कौन है? मैं आड़ै लुक रही हूँ। किसी ने बताइए ना। लुक रही हूँ मैं आड़ै, छुपम छुपाई खेलां, आजा, तू भी लुक जा, कुर्सी कै लुक जा, पूरे लुक जा। कौन लुका है? तो जा, जा, बताइए ना किसी ने, मैं आड़ै लुक रही हूँ। जी, कौन हो आप? मैं तो दिल्ली की हूँ। दिल्ली की? हाँ, छुपम छुपाई खेलूं मैं आड़ै। आड़ै किस तरह बैठे हो? छुपम छुपाई खेलूं हूँ ना। छुपम छुपाई? और के? वो है ना, वो नाम था उसका, क्या नाम था? वो था वो रोहित, रोहित। रोहित? हाँ, हम छुपम छुपाई खेलां थे। वो न्यू बोला, अक मामी, मैं है ना कुरकुरे लेके आऊँ हूँ, तू आड़ै लुक जाइए और फिर मैं तन्नै ढूंढूंगा। और मैं उसने पाई ए कोनी हूँ। देख, मैं आड़ै लुक रही हूँ, बताइए ना कुछ नहीं, छुप जा तू भी, लुक जा। दिखण में तो बढ़िया घराने की है, फिर दिमाग की हालत खराब लागै इसकी तो। बेबे, मैं भाई सूं तेरा, चल मैं ले चलूंगा रोहित धोरै तन्नै, वो तन्नै परे नै टोण लाग रहा है। हैं? हाँ। मैं, वो परे नै क्यों टोहै, उसनै बेरा था मैं आड़ै लुकूंगी। बेबे, उसे ने मेरे तै भेजा है। अच्छा। हाँ, चल चल। फिर। वो चॉकलेट ले रहा है? हाँ, चॉकलेट ले रहा है। कुरकुरे भी? कुरकुरे भी ले रहा है। हाँ, मन्नै चक्कर भी आवै है, भूख लाग रही है मन्नै जोर की। ओहो, इसकै तो बहुत तेज बुखार भी है। इसने पहले अस्पताल में ले जाऊँ, पाछै अपणे घर ले चलूँगा। चल बेबे, चल। वो पावैगा ना उड़ै? हाँ, हाँ, उड़ै पावैगा बेबे, चल। के बात होगी, क्यों रोण लाग रहे हो थम इब? आज मन्नै वो काम भी कर दिया जिसकी मन्नै उम्मीद भी कोनी थी। गंगा नहाए होगे तो कर दिया तो। उम्मीद ना थी थमने। अगर वा उरे रहती ना तो मैं मर जाती, फिर ठीक था। तन्नै बेरा लोग के कहेंगे? लोग आपां नै खाण नै दे हैं, लोग के कहेंगे? दिमाग खराब तो करे ना। दिमाग खराब भी मैं करूँ हूँ, सही है। छोड़ के उसने दिमाग खराब मन्ने कर दिया। तेरे कारण छोड़ के आया उसने। तो मन्ने मारते थे तो बात ठीक थे के? कितने ने तेरे गोली मारी? कितने ने गोली मारी? पूरा दिन घर में रह के देखते, फिर बोलते मन्ने कितने ने गोली मारी। बस थमने तो बात आवे है, किम्मे ना करती। सारा तेरा करया धरया है यो। मेरा किम्मे करया धरया ना है, इब्बे बताऊं थमने। तेरा करया धरया, बार बार में मन्ने ब्लेम ना करया करो। तन्ने ब्लेम नहीं करूँ तो और किसने करूँ? सारा बिघन की जड़ तू ही है। बेरा कोनी कितने के पाप और करवाओगे मेरे हाथ ते। अरे तू पापां ने छोड़, नू बता उस बैरन ने कित छोड़ के आया है? तन्ने शर्म तो नहीं आंदी होगी या बात पूछ देणी? के बात, जी ते मार के आई के उसने? हाँ, पूछ के भी जुलम ए कर दिया मन्ने। लाग रहा बकवास। रोहतक छोड़ के आया हूँ। रोहतक कित छोड़ आया? वो बिचला पार्क में। पार्क में छोड़ आया? किसी ने देखी तो ना ने? ना, किसी ने कोनी देखी। फिर ठीक है, इब शांति की रोटी खा लेंगे। हाँ, बेरा था मन्ने घी के चसके तेरे। रोटी बना के ला दूँ? सिर पर चढ़ने की कोई जरूरत ना मेरे। मन्ने ना खानी रोटी। ना खाओ, मैं तो खाऊंगी। खुशी, खुशी। हाँ। खुशी। हाँ, बोलो। इतनी बार बोल देनी, कित खो रही है? किते ना, फ्रेंड ते बात करूँ हूँ। करना करे। के बोलो, के काम है? जा, एक पानी का गिलास ला दे। क्यों? थम लिया हो यार। मैं ऑफिस में तै आया हूँ, तन्ने बेरा है ने। फिर आए हो तो मैं भी पूरे दिन घर का काम ही करती होंगी। पी लो। के घर का काम कर दिया? बारी है, नू का नू पड़ी है। फिर आज तो ना करया, तो जुलम कर दिया मन्ने। मेरी तबीयत ठीक ना थी। तो तन्ने आज मामी का काम भी कोनी था? फिर ना था तो? इसने फोन ने धरे, कोनी धरे? कोनी धरे, 2 मिनट रुक जा। खुशी। बोलो, क्या दिक्कत है? जाके पानी का गिलास दे, देख। मैं कोनी लाऊं, उठ के थम पी आओ, जाओ। इब की बार बीच में ना टोक दिए, आई बात समझ में? खड़ा होकर पी आ, मैं काम लाग रही हूँ। ठीक सै भागवान, तेरा काम जरूरी, मैं तो ऑफिस में गाना गा के आया हूँ। नू कह काम कर राख्या, देख लियो महारानी के ठाट, कासण भी जूठे पड़े हैं। मन्ने इस पे विश्वास करके कुछ गलत तो नहीं कर दिया? इसमें कुछ बदलाव लागे। देखी जागी, भगवान ने जो मंजूर है। किस तै बात करे थी या? कौन हो सके है? चलो, देखो। खुशी। के है? ये हाथ पर ना करा जाता के? कह दी, मेरी तबीयत खराब हो रही है। 10 दिन हो गए तेरी तबीयत खराब हो रही है, 10 दिन ते सुनदा हूँ या बात। फिर के हो गया? कह दी, तबीयत खराब हो रही मेरी, कोनी आसंग। चल, डॉक्टर के ले चलूं। मैं कोन जाऊं डॉक्टर के। सोण को दे ना शाम की तरह। खुशी। के है? हाथ ना लगा दिए अबकी बार। क्या पर खेलते तो परा ना हो ले, तेरे को होया ना जाता के? और परन की जाऊं, एक के तो तकिया है। तकिया पकड़, वो परन के दे, परा ना हो ले। तेरे पर तो है धोली। धोली। हेलो। हेलो, सुनाओ मोहतरमा। बढ़िया, थम बताओ। मैं भी बढ़िया। चलो ठीक है, मन्नै थारे तै कितनी बार कह राखी कि रात में थम फोन ना करा करो। फिर मेरा जी तो ना लगे तेरे बिना। हाँ, थारे जी के चक्कर में मेरा जी काट दियो थमने। बेरा ना मेरे धोरे मेरा लोग सोवे है। अरे मन्ने कोन बेरा तू मेरे धोरे क्यों पाती क्यों नहीं, पर बात सुन ले। के? हाथ एक बार पकड़ लिया करूँ ना, जिंदगी भर छोड़ा नहीं करूँ। तो यार, हाथ तो मैं भी ना छोड़ूं थारा। हाँ, अपना सोच समझ के हिसाब किताब राखी, कदे लोग के बहाने बना दियो मेरे आगे। ना यार, इसी किमे बात कोनी, थम गलत समझण लाग रहे हो। तो बस, तेरे पे लास्ट 2-3 दिन देऊँ मैं, उसके अंदर अंदर अपना किमे जुगाड़ कर ले, मेरे पे तेरे बिना नहीं रहा जांदा। यार, जुगाड़ तो जब करूंगी ना, जब इस आदमी का किमे वो होगा, यो किते लिकड़ा है। बात सुन, लास्ट बार कहूँ, अगर तू ना मिली ना, के मर जाऊंगा, के मार दूंगा। ठीक है यार, मैं ट्राई करूंगी। ट्राई? ये भी ट्राई करेगी? तो यार, मैं करूंगी ना। किससे बात कर रहा था? कुछ ना, फ्रेंड का फोन आ रहा था। इतनी रात में फ्रेंड का फोन? हाँ, वो जो फॉर्म भरा था ना, तो उसका रिजल्ट आ गया ना, कट गया इब तो। चल ठीक है, भीतर हो ले। राम राम जी, या स्टोरी हमने देख ली। बस एक इस स्टोरी के माध्यम से एक ही चीज़ कहना चाहवांगे भाई, ज़्यादा हमारे पास शब्द नहीं है। देखो, न्यू कहा करें, समझदार ने इशारा ही बहुत हुआ है, ठीक है। ये आजकल जो प्यार चाल रहा है ना भाई, कोई भाण तै कर बैठे है, कोई काकी तै कर बैठे है, कोई मौसी तै कर बैठे है, कोई ताई तै, कोई दादी तै, भाई, इनमें है ना परिवार खत्म हो गया है। क्योंकि देख, गलती करणिया तो कर जिया है, वो चल्या जा है। अरे आजकल तो इतना देखण में मिला है कि तीन-तीन बालकां की माँ छोड़-छोड़ के ना पहलड़िया नै जाके दूसरा धोरे जाके बस जिया है। फिर वो कै तो तलाक होते हांडे भाई या फिर जहर खा के मरे। तो ऐसा काम ना करो, क्योंकि वही बात है, जिसका गैल सात फेरे ले लिए ना, वो ठीक है। दूसरी बात है, ये प्यार का है ना, मतलब इतना मजाक बना रख्या है। अरे बेशर्मो, जो रिश्ता हुआ है ना, वो रिश्ता जो पाक पवित्र रखो। भाण भाई ये होवा सै, और भाई मौसी काकी ताई, ये जो रिश्ते हैं ना, ऊपर आला नै तारे हैं ना, उन रिश्तों को ऐसे तार-तार ना करो। इन रिश्तों की कदर समझो, क्योंकि एक गलती करे है, बोले एक भैंस सोया ना लुआड़े, तो और भी है ना, फिर उन्हें नजरां तै देखण लाग जाए, जो सही हो ना, उन्हें भी न्यूए देखेंगे, हाँ, लुगाई जात सही सी पाओगी। अर वो बड्डे स्याणे कह के गए ना उस कहावत नै, इब फिलहाल हाल घड़ी लुगाई लाग रही है वो करण उन्हें सच्चाई वो या है, बोल्या गुद्दी पाछे मत हो है लुगाई की, कद्दे भी फिर ज्या, 100 साल में पाछे भी फिर सके है। तो वो काम आजकल की ये जो चालण लाग रहा है ना, काकी, ताई, बुआ, भतीजी, ये जो होण लाग रहा है ना, ये उसने सच करके दिखाण लाग रहे हैं। हाथ जोड़ के माता बहना तै रिक्वेस्ट है भाई, ऐसा काम ना करो। प्यार खातर पूरा दुनिया पड़ी है, कित्ते भी जाके कर ल्यो, लेकिन है ना, एक तो हो गया भाईचारा काके ताऊआं का, और दूसरा भाई हो गया यो गोती गोती भाई वाला और पाछा सुनाई। तो भाई इन चीजां ने रहण द्यो, हाथ जोड़ के निवेदन है। बाकी भाई म्हारी बात किसी ने बुरा लगी हो तो हाथ जोड़ के हम माफी चाहवांगे। बाकी जय हरियाणा, जय हरियाणवी।